ब्रेकिंग न्यूज़ शामिल कंदा हलूं। खानपुर महर पीरतन शख्स लुंड बाज़ार चौकी इंचार्ज रफ़ीक शर बासरन जे ज़ियातियुनि ख़िलाफ़ थाणे अॻियां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। कोट कहर लुंड वासी पीरतन गुलाम रसूल लुंड पंहिंजे पुट सां गॾिजी खानपुर महर थाणे आयो। लुंड बाज़ार चौकी इंचार्ज ऐं संदसि साथियुनि बासर माण्हुनि जी ज़ियातियुनि ख़िलाफ़ एहतिजाज कयो। उन मौक़े ते मीडिया सां ॻाल्हाईंदे एहतिजाज कंदड़ पीरतन इल्ज़ाम हयो त लुंड बाज़ार चौकी इंचार्ज रफ़ीक शर इलाइक़े में ऋण ॿारे ॾिनो आहे, जंहिं बासर जवाबदारनि जानी शर, दिलीजान शर, सिकंदर शर सां गॾिजी असांजे ज़मीन मां गुज़रंदड़ वाटर कोर्स बंदि करण बाद रस्तो बंदि करे छॾियो आहे। उन खां अलावा ज़मीन में बीठल 15 टारियनि जा वण वढराए खणाए विया आहिनि। पीरतन गुलाम रसूल लुंड वधीक ॻाईंदे त SSP घोटकी खां दरख़्वास्त फॉरवर्ड कराए खानपुर महर थाणे ते आयो आहियां, पर पुलिस का बि मदद न कई आहे। हिन चयो ॼाणायल जवाबदारनि खे बासर माण्हुनि जी पुठभराई हासिल आहे। 80 शरीफ़ माण्हू आहियूं, रोज़ानो तंग कयो पियो वञे। मुतासिर ॻोठाणनि SSP घोटकी उमर तुफ़ैल खां मुतालबो कयो त फौरी तौर जवाबदारनि ख़िलाफ़ कार्रवाई करे इंसाफ़ ॾियारियो वञे।